हरईकोलर में स्थित पार्ले जी बिस्किट कंपनी में स्थानीय मजदूरों के साथ शोषण एवं दुर्व्यवहार कोई पुरानी बात नहीं है। आए दिन स्थानीय मजदूरों को बिना किसी कारण के काम से निकाल देने एवं उसके स्थान पर दूसरे राज्य के मजदूरों को लाकर काम देने की शिकायत आती रही है। विगत 2 वर्षों से स्थानीय मजदूरों एवं प्रबंधकों के बीच समन्वय साधने की छत्तीसगढ़िया क्रांति सेना की पहल को प्रबंधकों द्वारा नजरअंदाज कर बाहरी मजदूरों को अधिक से अधिक संख्या में लाकर काम करना शुरू कर दिया गया, जिसके खिलाफ आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना ने जबर आंदोलन किया, जिसमें प्रदेश भर से छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मौजूद रहे। बताया जा रहा है कि मांग पूरी नहीं होने पर आंदोलन सतत जारी रहेगा। जोहार छत्तीसगढ़। आज रईपुर के लकठा में कोलर गांव हे, तिहां पार्ले जी बिस्कुट फैक्ट्री खुले हे। अब ये पाकिस्तानी सिंधी ये फैक्ट्री के मालिक हे अउ छत्तीसगढ़िया मन के संग में दुर्व्यवहार करथे। बाहिर ले आए परदेसिया मन ला नौकरी देथे। हमर भुइयां, इहाँ के भुइयां के मालिक किसान मन ला इहाँ रोजगार नइ देवत हे। अउ जेन दिन फैक्ट्री खोलिस, तेन दिन रोजगार देबो करके हमर किसान, छत्तीसगढ़िया किसान भाई मन के भुइयां ल बिसाए हे। अउ आज बिहारी मन ला लान के, परदेसिया मन ला लान के फैक्ट्री में बूता करावत हे। अउ ये बिहारी मन हमर महतारी बहिनी के हाथ बांह ला धर के बदतमीजी करथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर्दाश्त नइ करय। आज ईंटा के जवाब पखरा ले देबर छत्तीसगढ़िया मन पूरा जुरियाए हे इहाँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी अउ हमर छत्तीसगढ़िया मजदूर भाई बहिनी मन पूरा लौठी अउ हंसिया धर के आज हिसाब किताब करे बर इहाँ बइठे हे। अउ जब तक छत्तीसगढ़िया मन ला रोजगार इहाँ नइ दिही, ओकर मन के संग में होत अत्याचार खतम नइ होही, तब तक ये आंदोलन सतत जारी रही। चाहे ये आंदोलन एक दिन में होवय, चाहे एक हफ्ता में होवय, चाहे एक महीना होवय, लेकिन ये पाकिस्तानी सिंधी मन के, परदेसिया मन के आतंक ल छत्तीसगढ़िया क्रांति सेना बर्दाश्त नइ करय, छत्तीसगढ़िया मन बर्दाश्त नइ करय। हमर बीच में हवे जिला संयोजक गिरवर साहू जी ह। आवव ओकर ले जानथन। गिरवर जी, आप मन ह ये जोन आंदोलन करत हो, ओकर का उद्देश्य हवे? हमर मन के उद्देश्य हे कि स्थानीय मजदूर मन ला रोजी रोटी मिले, अउ इहाँ परदेसिया आदमी आके फैक्ट्री लगा हे, अउ स्थानीय आदमी मन के अनदेखी करके बाहर ले वर्कर लाके यूपी बिहार मन से अउ इहाँ काम करावत हे, जेकर से बेरोजगारी के संख्या इहाँ बढ़ गए हे। अउ कोई भी बात ला हम शासन प्रशासन में रखथन, तो हमर विधायक, हमर मंत्री, हमर मन के जोन सरकार हे, वो सुने बर तैयार नहीं हे। वैसे अभी जौन छत्तीसगढ़िया मजदूर मन, छत्तीसगढ़ में जौन अभी लॉकडाउन रहिस हे, ओकर छत्तीसगढ़िया मजदूर मन बर का असर देखे ल मिलिस हे? मैं तो ऐसे कहता हूँ कि आज छत्तीसगढ़ में लॉकडाउन के कारण छत्तीसगढ़ में जो भी आदमी गे रहिन हे, ओकर से ज्यादा परदेसिया मन इहाँ घुस गे अउ छत्तीसगढ़िया मन बेरोजगार हो गे। ओकर कारण नशा के शिकार होवत हे बड़े भाई मन, सब बहिनी मन गरीबी के सामना करत हे। तो एक हम निवेदन हे मुख्यमंत्री, विधायक, सांसद सब ला कि ये मैनेजमेंट अउ शासन बैठ के क्रांति सेना से बात करे अउ जोन भी मजदूर मन ला निकाले हे, ओकर उचित मुआवजा दे, ओला नौकरी दे अउ काम में रखे। ये दीदी मन ला 2 महीना रखिस काम में, काम में रखबो एनी टाइम के लिए कि बोलिस हे, अब बोल के मतलब बिचारी मन ला 2 महीना रखिस हे, कोरा कागज में साइन करवाए। अब हमन पूछेन का चीज के साइन करवा तुमन ला करके, त एमन बताइस नहीं जानन दीदी, बला बला कोरा कागज में साइन करइस हे ऐसे करके। त एक झन दीदी बोलिस हे कि वो लिखाए रहे तेला छुपा के हमन ला साइन करे ल बोलिस हे। त हमन बोलेन कि तुमन हो इसना साइन मत करहू, कोरा कागज में कोई भी साइन नहीं कराए हैं। अउ का चीज में ले तेल पढ़ लू, तेकर बाद साइन नहीं करहू करके। त वो मन ह बोलिस, मैं पढ़े लिखे हूँ, का चीज के साइन करात ह ते मोल देखा ऐसे कि तोल नहीं देखाइस हे। अउ ए मन ल दूसरा दिन काम में मत आहू करके बंद कर दिस। अउ हमर मन के त हमन ला 10 साल हो गए, 2 साल होइस हे बोनस देत, लेकिन हमर बोनस ला भी पूरा नहीं दे। जतना हमर पार्ले फैक्ट्री हमर बोनस देथे, ओतना बोनस ला हमन ला नहीं दे। अउ पेमेंट ला भी हमन ला अब 2 तारीख से देबो, चालू करबो करके बोले हे, तेला 10 तारीख के बादे चालू करथे। अउ हमन छत्तीसगढ़िया भाई मन ला धीरे धीरे करके बिना मतलब के 1 बजे, 2 बजे रात में, नाइट में निकालथे, रात के निकालथे, दिन में भी नहीं निकाले। काम में रखही, हमन काम करत रहबो, ओमन ला निकालथे, हमन ला पता भी नहीं रहय कि वो काबर निकाले हे, कोन ला निकाले हे कि। बाद में पता चलथे, सुबह पता चलथे कि ओमन ला अतका झन ला निकाल दे, गेट के बाहर कर दे हे। रात भर ओमन बैठे रहिथे बिना मतलब के। हमर गांव घर में फैक्ट्री बने हे अउ हमन ला काम रखे भी हे, तहू ल निकालत हे बेवजह। वजह ला त बतातिस, हैं? काबर निकालत हे, तेकर वजह भी मालूम होना चाहिए। बिना मतलब एक दिन अगर छुट्टी मारत हे, कोई भाई का अगर तबीयत खराब होगे, तो वो दूसरा दिन काम में मत आबे करके वह कर दे। ये कोई कारण हे, हैं? हमन अपने गांव घर में हन, हैं? एक दिन अगर छोटे मोटे डॉक्टर रही, छोटे मोटे अगर जाबे तो थोड़ी ते डॉक्टरी कोई हे लानबे, तो बिना डॉक्टरी रिपोर्ट लाए बिना हमन ला खुद नहीं करे। हमन पाँच झन हन झाड़ू पोछा में, तो हमन ला दू झन आबो तब हो, या तीन झन आबो तब हो, दू झन रखवाही, तो एक झन काम करबो, दू झन हमन ला रोकन में टेका देथे, साफ सफाई न होके हमन ला पूरा दबाथे। किशोर हा वही छाल करी दबाही, जाने नो हे, वो सुपरवाइजर हे किशोर हा। हाँ, वो वैसने दबाथे, भुवनेश्वर वैसने दबाथे हमन ला। हमर मिक्सी एरिया में आठ झन रहे हन, तेमा पाँचे झन बर बचे हन अउ तीन झन ला पूरा एती तेती करके पूरा निकालथे। अउ मशीन के काम करवाथे, हमन ला मशीन के अंदर के आटा निकलवा के बोलथे। एक आदमी ला दो आदमी काम कराथे, फिर भी हमन झेलत हन, चल भाई कि अगर 10 आदमी नहीं आथे, तब वो 10 आदमी काम ह पूरा मेंटेनेंस होवत, तब भी से हमन ला काम करना हे कि करतेच हन। लेकिन हमर मन के अतना शोषण करत हे। अउ वो जे देवेश जीवानी हे, सेठ हे, डायरेक्टर, वो आही फैक्ट्री अंदर, लड़का मन ला, लेडीज मन ला कुछ भी गाली, मैं ये करने का पैसा देता हूँ, ये अनाप शनाप गाली बकथे, कुछ भी बोलथे, लेकिन कोई नहीं बोल सके। का करबो, हमन तो मालिक हे, वो हमन नौकर हन करके हमन सहथन। लेकिन अपन घर में अपन माँ बहन ला वैसने गाली देत होही का, ओतका बड़ सेठ हे, लेकिन वो बात करे भी तमीज नहीं हे। बता। सर, हम लोग आकृति सुपर स्नैच में काम करत रहेन 2016 से, जहाँ 125 मजदूर रहेन, 125 मजदूर में एक मजदूर निकाले गए रहिस हे, जहाँ यूनियन के संगठन करे गए रहिस हे। पता चलिस वहाँ अध्यक्ष के निर्माण करे गए हे, तो फिर एक आदमी निकालिस, ओकर पीछे पूरा मजदूर निकलिस, मजदूर निकलिस से फिर हड़ताल होइस हे कि एक आदमी काबर निकालिस करके, ओकर पीछे सब मजदूर निकलिस, फिर बात होइस हे, फिर एसडीएम तहसीलदार से मुलाकात हो करके 60 आदमी ला अंदर रखे गए रहिस। 60 अंदर रखे के बाद 65 जो बचे रहिस, ओला 6 महीना के अंतर्गत रखना रहिस करके पुलिस। और 6 महीना के अंतराल फिर हड़ताल करेन 4 जुलाई 2017 को। फिर 65 मजदूर ला न रखे के बजाय जो पांच पदाधिकारी रहिस, ओला निलंबित करे गइस। वहाँ पांच पदाधिकारी निकाले के बाद जो बचिस हे 55, ओकर ऊपर पूरा शोषण करे गए हे। अभी हड़ताल बीच में लॉकडाउन जो लगे रहिस हे, वहाँ बाहर से मजदूर बुला करके, बिहारी लड़का मन ला बुला करके, वहाँ अपन छत्तीसगढ़ भाई मन के साथ दुर्व्यवहार, 12 घंटा ड्यूटी, 24 घंटा ड्यूटी, जो भी करवाना रहिस हे करवाइस हे। ऐसे टाइप के अपन छत्तीसगढ़ भाई पर पूरा शोषण करे गए हे। और अभी तक अपन जो बैठे भाई हे, ओमन ला कोई नहीं ले हे, बस पूरा बिहारी आए हे। यही शोषण ला देखते हुए छत्तीसगढ़िया भाई पर ये आंदोलन लगाए गए हे। हमन ला कुछ नहीं है, प्रबंधक मालिक से बस इतना है, मजदूर के जरूरत पड़त हे, छत्तीसगढ़िया भाई मन ला रखे, अपन जो बैठे कर्मचारी छत्तीसगढ़िया भाई हे, ओ मन ला रखे, बाकी कोई बात नहीं। बस हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला इंसाफ मिलना चाहिए, न्याय मिलना चाहिए, ओमन ला ओकर हक मिलना चाहिए, ओमन ला काम मिलना चाहिए।